बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन व अला अहलि बैतित तय्यिबीन अत्ताहिरीन अल मासूमीन। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु सुब्हानहु व तआला फ़ी किताबिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अक़ीमुस्सलात व आतुज़ ज़कात वरकऊ मअर राकिईन। सामीन मोहतरम, जीअं त ज़कात जे बारे में गुफ़्तगू हली रहियो हुयो ऐं ज़कात कहिड़ियुनि शयुनि ते वाजिबु आहे उहे बयानु करण खां बाद में जेके ग़लात अरबा हुया उन्हनि मां कणिक उन जे बारे में वज़ाहत सां बयानु कयो त उन जो निसाब केतिरो आहे ऐं उन ते केतिरी ज़कात वाजिबु आहे। उन खां बाद में असां बयानु कंदासीं अनाम सलासा, यानी जेके जानवर आहिनि उन्हनि ते ज़कात केतिरी आहे, उन्हनि जो निसाब छा आहे। अनाम सलासा मां सभ खां पहिरियां जेको आहे सो उहो छा आहे, उठ जो निसाब बयानु कंदासीं, जेको उठ जो निसाब 12 आहे। ऐं सभ खां पहिरियां जेको उठ जो निसाब आहे उहो 5 आहे, यानी 5 ताईं पहुचे अदद उठ जो त इन सूरत में उन ते ज़कात वाजिबु थींदी। ऐं उहो 5 ते केतिरी ॾींदो, यानी 1 ॾ ॾींदो 5 ते। 5 खां बाद में मसलन 10 ते पहुचे त पोइ 10 ते 2 ॾ ॾींदो। उन खां बाद 15 आहे, 15 ते 3, 20 आहे त 20 ते 4, 25 आहिनि त 25 ते 5 ॾींदो। त हाणे इन खां बाद में जीअं ई 25 खां अॻे मसलन 26 थिए, 26 जीअं अदद थींदो त हाणे हिते 5 5 न वधंदा, बल्कि 25 खां बाद में 26, यानी 5 खां बाद में 1 वधे। 26 ते केतिरी ज़कात वाजिबु थींदी? 26 ते जेको आहे सो उहो ज़कात जेको अदा कंदो उहो उठ जो उहो बचो जेको ॿिए साल में दाख़िल हुजे। 26 खां बाद में आहे 36 ते केतिरी ज़कात ॾींदो? जेको उठ जो बचो 3 साल में दाख़िल हुजे। 36 खां बाद में 46 आहे, 46 ते उहो उठ जो बचो जेको 4 साल में दाख़िल हुजे। 46 खां बाद में आहे 61 ते जीअं पहुचंदो त पोइ उहो उठ जो उहो बचो अदा कंदो ज़कात जे बितौर जेको 5 साल में दाख़िल। जीअं 76 ते पहुचंदो त 76 ते जेका ज़कात उहो अदा कंदो त उहे 2 उठ जा उहे बचा जेके 3 साल में दाख़िल हुजनि। 76 खां बाद में 91 ते हू उठ जा उहे 2 बचा अदा कंदो कि जेके 4 साल में दाख़िल हुजनि। 91 खां बाद में 121, हाणे 121 में तफ़सील आहे। हाणे 121 में अगरि हू 40 जो हिसाब थो करे, 40 जे हिसाब सां पोइ उहो छा कंदो, 3 उठ जा उहे बचा अदा कंदो ज़कात जे बितौर कि जेके 3 साल में दाख़िल थी चुका हुजनि। हाणे अगरि 40 जे हिसाब सां थो करे त पोइ 3 उहे उठ जा बचा जेके 3 साल में दाख़िल थी चुका हुजनि, न बल्कि 40 जो हिसाब नथो करे, 50 जो हिसाब थो करे। 50 जो हिसाब कंदो त इन सूरत में उहो मसलन हर 50 ते उठ जो उहो बचो ज़कात जे बितौर अदा कंदो जेको 4 साल में दाख़िल हुजे। ऐं इन खां अलावा मसइलनि जी जेका तफ़सील आहे उहा इंशाअल्लाह बयानु कंदासीं। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।